देखी तनी दुल्हन के यहाँ से कुल लाई वही आई रहल ह उहे उही कुल हका अम्मा जी तो खाली बसाती ह तो कहाँ कुल सामानवा धोइले बड़ी कुल ए दुल्हन दुल्हन तनी तहरा यहाँ से जौन हो लाई आइल बा तनी देबू हमरा के चीखे खातिर। देखी तनी कैसन तहर माई भेजले बड़ी कुल लाई बना के दता ले आओ जल्दी ले आओ आज चीख के तनी देखी। हाँ जा जा तू जा। ए सुना सुना है ना सुना ई कौन लाई हो ई उहे लाई है जौन तहर माई बांध के भेजले बड़ी खिचड़ी के। हाँ हेंगा से लाई बनाला हो है तीली के लाई हो एंगा तो हम आज ले तीली के लाई देखल ही नहीं कि है टेढ़ मकटेढ़ बकटेढ़ है कुल बाटे है लाई ये लाई हमने खानी जा। हाँ रुक तनी चीख के देखी कैसन लागता। ई कहा गइल तो बात के दतवे हमर टूट गइल दादा। आय बाप ई तो तार माई ईटा पत्थर बना के भेजले बड़ी का हो। हाँ कि हमारी दांत तुरे खातिर भेजले बड़ी ई लाई कोनो गत के लाई नहीं खे। हाँ ई हमरा देखई में निक ना लागल है जानलू तो खैला में कहाँ से निक लागी आई ऐसा नहीं खट खटी बतावा ई बाजता ऐसे तो केहू के कपारे पर चला के मार देता को कपड़े फूट जाई। हेंगा कहीं लाई भेजल जाला है टूटतो नहीं के हथहू नहीं के टूटत ई तो कसारो के फेल कइले बाई। बाप हो बाप किंगा से तहर माई कुल भेजले बड़ी कौना जन्म के बदला तहर माई ले ले बड़ी हो। हाँ हेंगा से लाई खानी जा हमनी के हेतना हाई कुल बतावा ले जा अपन लाई हटाओ जैसे ले जा अपने खई है अपना नैहर के लाई। बाप हो बाप एगो हमरा नैहर से जब आवे लाई तो पूरा गांव भर में शोर हो जाओ कि फलाना के पतोह के इतना निक कुल लाई आइल बा कि मुंह में डाला तो एकदम घुल जाता रसगुल्ला खानी। आ एगो ई लोग बा आजकल के जमाना के पतोह लोग आ नैहर वाला लोग के लोग बा कैसन कैसन नजर भेज देता लोग कहीं ऐसा तो नहीं खे न कि हमार दतवा तूरे खातिर कि बुढ़िया के दतवा टूट जाओ यही खातिर नहीं उनका माई भेजले इतना टाइट टाइट है क के लाई हुई बाप दादा हम ना छुओ मी लाई हुई बाप हो बाप ले जा तू ही खा हमरा बस के नहीं खे हो दादा हमार तो यही से दतवे बुझाता कि टूट गई हो दादा दुखाए लगल दांत हमार कहाँ से कहाँ हम मंगनी हो दादा लाई ऐसा बात का दिन और कुल चीज सामान कैसन होई। चलो कुल काल देखम अब हम जाता नहीं।